पहिले क ज़माना में आज के ज़माना में केतना अंतर हो गइल बा जौना क कल्पना नइखे कइल जा सकत। पहिले क माता बहिन लोग रहे त कितनाहू घर में विपद पड़ जाए लेकिन पति क नाम लोग ना लेव। केहू पूछी का नाम बा तोहरा पति क? तो लोग मने फलनवा क बाबू ऐसे करके लोग बुलावे। आज क एगो ज़माना हो गइल बा कि ट्रेंड हो गइल बा पति क नाम लिहल। पति क नाम ना लिहन त जाना त उनकर खाने नइखे घोटात। दिन भर में लगभग 1000 हाली पति क नाम लिहल जाता। आ लोग कहता कि आज हम बड़ा विकास करतनी, हम एतना पढ़ लिख लेहनी त हम उतना पढ़ लिख लेहनी। पहिले के लोग पढ़ल ना रहलन लेकिन इतना उनकर अंदर सभ्यता रहल। तो बतावल जाए कि पहिले के लोग ठीक रहल कि आज के लोग ठीक रहल।